सब केहू के गोड़ छू के प्रणाम। का हाल बा? टाटा आईपीएल 2025 के भौकाली सीजन तक एकदम बेजोड़ चल रहल बा। आज के मैच भी बड़ा खतरनाक होके वाला बा, कहे कि पिछिलका सीजन के दोनों फाइनलिस्ट टीम आपस में भिड़ी। अब फिर पता चली कि का केकेआर उताजपोशी के आगे बढ़ा पाई कि का एसआरएच के टीम वापसी करके बता दी कि हमनी के टीम सबसे ज्यादा धमाकेदार बिया। टाटा आईपीएल 2025 मैच नंबर 15 केकेआर बनाम एसआरएच। एक देने टॉप ऑर्डर के मार तो दोसर का देने मिडल ऑर्डर के वार। मैच में एसआरएच भी मौका बा पुरान का हिसाब बराबर करे के। अब केकेआर के सबसे बड़का चिंता उ लोग के कमजोर बल्लेबाजी लाइनअप बा, कहे कि मुंबई इंडियंस के खिलाफ एकदम सब कुछ सामने आ गई। जैसे अखबार में खबर छपेला वैसे ही पता चल गई कि भाई ये टीम के बल्लेबाजी में बहुत कमजोरी बा। अब दोनों टीम पिछिलका मैच हार के आ रहल बा। एसआरएच देने से सब केहू के उम्मीद रहे अभिषेक शर्मा से, लेकिन उनकर प्रदर्शन बड़ा खराब चल रहल बा। पहिल का मैच में 1 रन, दोसर का मैच में 6 रन, तीसर का मैच में 24 रन। तो आज बल्लेबाजी बढ़िया करे के पड़ी। तो वह मुंबई इंडियंस केकेआर के अपना घरे में बुला के उ लोग के जीते के सपना इस सीजन तूर देलन जा। ओकरे चलते केकेआर पॉइंट्स टेबल में अब आखिरी स्थान पर आ गिल बा। अब हेड टू हेड बात कर लेल जाओ तो दोनों टीम एक दूसरा के सामने 28 गो मैच खेल ले बा। केकेआर 18 गो जीतल बा तो एसआरएच के खाली 9 गो जीत मिलल बा। आई गो मैच ड्रॉ भई रहे। लेकिन बुरा खबर एसआरएच खातिर बा, कहे कि पिछिलका 4 गो मैच में केकेआर अपन दबदबा कायम कइले बा। मुकाबला बा कलकत्ता के मैदान ईडन गार्डन्स में। टाटा आईपीएल 2025 इस सीजन के शुरुआत उहे मैदान से भइल। हमनी के देखने जाके पिच बल्लेबाज लोग खातिर बहुत बढ़िया रहे, लेकिन केकेआर के कप्तान अजिंक्य रहाणे सोची है कि स्पिनर खातिर पिच बनावल जाओ, कहे कि केकेआर के मजबूती स्पिन गेंदबाजी बा। कहे कि एसआरएच के अगर वो मौका दी है अगर बैटिंग वाला विकेट बना के, तो फिर सबके हो जाना था कि एसआरएच के टॉप ऑर्डर कितना खतरनाक बा। रन बहे शुरू हो जाई और फिर गेना हुबली नदी में मत पहुंच जाओ। ईडन गार्डन में पिछला 10 मैच के बाद खेल जाओ तो फिर 61 गो विकेट तेज गेंदबाज के मिलल बा, 49 गो विकेट स्पिनर लोग ले बाने जा। एक और बेहतरीन आंकड़ा बा, ईडन गार्डन में अगर स्पिनर गेंदबाजी करेला तो इकोनॉमी 4 से कम और हर 30वां गेंद पर विकेट लेवे के चांस बढ़ जाला। तो भाई लेफ्ट आर्म स्पिनर लोग सोच ला जा, तू लोग खातिर एगो बढ़िया मौका बा। अब कौन कौन बल्लेबाज लोग अपन भौकाली दिखा सकेलन? केकेआर के कप्तान अजिंक्य रहाणे से एक बार फिर से उम्मीद रही टीम के कि वो रन बना के देस। एसआरएच के गेंदबाजी के खिलाफ 21 गो मैच में 478 रन बनौले बाणे अजिंक्य रहाणे। तो वह केकेआर के नया ओपनर क्विंटन डिकॉक इनकरो से ढेर उम्मीद रही, कहे कि बल्लेबाजी बेजोड़ करे लें, पावर प्ले के फायदा उठावे लें। तो एक बार फिर से इंकरा से उम्मीद रही कि जॉन फार्म इंकर बा एसआरएच के खिलाफ ओकरा के बरकरार रखस। कहे कि आंकड़ा बता रहल बा 13 गो मैच में 403 रन आ 130 के ऊपर के स्ट्राइक रेट। तो फिर आके शुरू में तेज गेंदबाज लोग के परेशान कर सकेले। अभिषेक शर्मा से एक बार फिर से उम्मीद रही, कहे कि स्ट्राइक रेट बड़ा बेजोड़ बा, लेकिन रन बनावे के पड़ी। आ फिर भोजपुरिया बल्लेबाज ईशान किशन जब वो मैदान में उतरल अपन पहिलका मैच में, तो एसआरएच देने से शतक लगा के सब केहू के बता दिलस कि वो कितना तैयार बा इस सीजन में। केकेआर के खिलाफ 12 मैच में 257 रन, 146 के स्ट्राइक रेट। ये बता रहल बा कि केकेआर के गेंदबाज लोग के सोचे के पड़ी ईशान किशन के सामने। अब कौन कौन गेंदबाज लोग गर्दा उड़ई हैं जा? एसआरएच के उम्मीद मोहम्मद शमी, इनकर गेंदबाजी बहुत बढ़िया रहल बा। 14 गो मैच में 16 गो विकेट केकेआर के सामने बता रहल बा कि एकदम तैयार रहेलन। और फिर शमी तो कोनो टीम से ना डरेलन भाई। हर्षल पटेल से भी उम्मीद रही, कहे कि केकेआर के मैदान में अगर तेज विकेट बनी तो वही जा एगो तेज गेंदबाज के तौर पर स्लोअर गेना बड़ा कारगर सिद्ध हुई। तो आ विकेट निकाला और फिर टीम के जीत दिलावा। सुनील नारायण के ईडन गार्डन में तो आंकड़ा बहुत बढ़िया बा, इकोनॉमी 7 से कम बा, लेकिन एसआरएच के सामने ये आंकड़ा एकदम बदल गिल बा। एसआरएच के सामने 25 गो मैच खेलने वाले जौना में खाली 14 गो विकेट मिलल बा और इकोनॉमी भी लगभग 10 के करीब बा। वरुण चक्रवर्ती के बात किल जाओ तो 11 गो मैच में 11 गो विकेट एसआरएच के खिलाफ, लेकिन इकोनॉमी इनकरो 8 के ऊपर बा। अब देख ले जाओ कि एगो बल्लेबाज एगो गेंदबाज के जब आमना सामना हुई तब फिर कतना धूर उड़ी। पुराना कहानी बता रहल बा कि मोहम्मद शमी डिकॉक के सामने बड़ा खतरनाक गेंदबाजी करेले। 7 गो इनिंग में 3 बार आउट खेले बाने डिकॉक के। केकेआर के जौन डेथ ओवर के ताकत बाने रसल, अब उनकरा केहू रोक सकेला तो वो बाने हर्षल। 4 गो पारी में 2 बार आउट खेले बाने और रसल खाली 35 रन बनौले बाने इनकरा खिलाफ। सुनील नारायण ईशान किशन के 2 बार आउट खेले बाने। तो फिर एसआरएच के सबसे मरखाह बल्लेबाज हेनरिच क्लासन
वरुण चक्रवर्ती एक बार उनकर विकेट ले बाड़े, तो वरुण चक्रवर्ती सोची हैं कि दोबारा अपना मैदान में घरे बुला के क्लासन के आउट कैल जाओ। आज के मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा, सबके उभिरी इस चैनल के शेयर करी जा, काहे कि भोजपुरी में क्रिकेट के स्वाद, टाटा आईपीएल के तड़का हम रहुआ सब तक पहुंचावत रहब। इस सीजन में रिंकू सिंह के वो बवंडर वाला बल्लेबाजी अभी तक देखे के नहीं खे मिलल, लेकिन 78 गो रन चाहिए अगर ये 1000 रन पूरा करी है टाटा आईपीएल में। था अब भाई 2 गो ऐसा रिकॉर्ड बा जे बनियो सकेला आ नाहियो बन सकेला। बन ऐसे सकेला काहे कि एसआरएच के बल्लेबाजी बड़ा धाकड़ बा, एक्सप्लोजिव सीजन चल रहल बा, मने धमाकेदार बल्लेबाजी हो रहल बा। एसआरएच के सबसे मरखा ओपनर ट्रेविस हेड के 92 गो रन चाहिए अपन 1000 रन पूरा करे खातिर टाटा आईपीएल में। 6 गो छक्का मार ली है तो 100 गो छक्का हो जाए टाटा आईपीएल में। तो वह उनका साथी ओपनर अभिषेक शर्मा के 93 गो रन चाहिए अपन 1000 रन पूरा करे खातिर। मुश्किल बा, लेकिन ये दोनों बल्लेबाज के देख के, टीम के देख के लागेला कि सब कुछ मुमकिन बा। अब 2 गो ऐसा सवाल जेकर जवाब हम रउआ सबसे कमेंट बॉक्स में चाहब। का सुनील नारायण के बैट से आज रन देखे के मिली? का केकेआर के टीम एसआरएच के अपना घरे बुला के फिरकी में फंसा पाई? रउआ सब जवाब दीजा। ई बैठक में तो अतने बा, लेकिन रउआ सब ऐसे ही प्यार देत रही जा।